पेद्द इश्यू। हम प्रेस मीटलु घाला जना, एक लीडर, एक पेद्द सभा घाला जना, अरे भिया तू गोरमाटी वाते कर मत भिया, तेलुगुमा वाते कर। आता तेलुगु रिपोर्टरलु छ, आता तेलुगु चॅनलेवाळ छ, आता तेलुगु लीडरलु छ, तेलुगु वाते करच पण समदेन आपण वाते अर्धमेनी। तू काई करन तेलुगु शिक मेलोची पच? तू काई करन हिंदी शिक मेलोची, इंग्लिश शिक मेलोची? तू अतरा भाषा शिको जर बच्चा, वो एक, आपणे एक गोरमाटी शिकेनी को। तेलंगाना राष्ट्रमा 30 నుంచి 40 लाख छा जकोण गोरमाटी वाते करच जकोण एकच एक लँग्वेज, एकच एक बोली, गोर बोली। ऊ गोर बोली तेलंगाना राष्ट्रम सीएम एर केनैते हक्कु रच को सीएम खच्चितंगा आपणे लँग्वेज भी वाते करनु, आपणे भाषा भी वाते करनु, गोर बोली भी वाते करनु, मिनिस्टरलु वाते करनु, एमएलएलु वाते करनु, एमपीस वाते करनु, प्रभुत्व अधिकारुलु भी वाते करनु। तम काई करन तमार भाषाने नेग्लेक्ट कररे छो? उंदेन अर्धमेर काई भिया, उंदेन अर्धमेनी कच। तू तार जाते वासु काम करनु।